तो भाई वीडियो एंटरटेनमेंट के लेल बा, ई वीडियो का दिल पर ना ली। आई बकचोद लगा के बकचोद बोली बा तो ठीक बा, एक और घंटा दबा दी टन टन। झूले झूले झूला में रोटी फूले, झूले झूले झूला में रोटी फूले रे सखी झूले। भौजी तू जेकरा के कह तारू ना झूला में रोटी फूले, ओकरा चुची कहल जाला, चुची फूले चुची। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? तो हर जवानी देखी चुआ तला दे रे, चोली कच्ची झाड़े पा संकल हमारे रे। देश भैया एक जवानी देख के ना हमरा के लार चुए चाहे ना चुए, मुझे हमार माल जरूर चू जाला। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ भौजी साफ साफ कहा ना से भतार चौकी पर सुता के लेला ना, ओकरा कहल जाला पेलल जाला, पेलल जाला। ना मार बाऊ, सही तो बोल रहा है। चा हाँ हमर देहिया दिले बावे गलाई, चरपाई पर ठोकाई करता। ए भौजी तू जेकरा के कह तारू ना चरपाई पे ठोकाई करेला, ओकरा ठोकाई ना, ओकरा पेलाई कहल जाला, पेलाई। I got broads in Atlanta.